देना होगा, देना होगा, देना होगा। धरना कोड लागू करो, लागू करो, लागू करो। धरना कोड लागू करो, लागू करो, लागू करो। धरना कोड देना होगा, देना होगा, देना होगा। कोड लागू करो, लागू करो, लागू करो। जोहार सब कोई के गाइस, हमने फिर से एक ठो नया वीडियो में राजमान के स्वागत करत हो। काले कि हमने के झारखंड से लेके असम तक एक ठो बहुत बड़ा सरना कोड कर मांग के लेके एक जंग छिड़ जा है और झरना में विशेष करके डिलिस्टिंग लाई है। तो हमने डिलिस्टिंग के बाद हमने दूसरा वीडियो में बतेबो, लेकिन आज इस वीडियो में हमने सरना कोड के विषय में बातचीत करबो। तो सरना कोड का लगे और सरना कोड काखे मिले लगे और काले इठू बातचीत चलत है या फिर गर्मा गर्मी झगड़ा हो क्या है, रावण के अगर जाने का तो आखिर तक वीडियो देखबा और चैनल के सब्सक्राइब करके वीडियो के लाइक जरूर करबा। तो वीडियो शुरू करे से पहले हेलो गाइस, मोर नाम सलमान कुमार, रावण देखो आदिवासी टाइगर। तो चलो आज की वीडियो शुरू करबो। तो गाइस, हमने के जैसन ही सरना कोड लागू करो बोल के ने जखन की धरना प्रदर्शन कराल गलक झारखंड में, और उस समय हरेक आदिवासी हरेक जात से निकल के आए के सड़क में प्रतिवाद करलक और रेल के भी बंद करलक, जगह जगह में भारत बंद कर भी ऐलान कराल गलक। लेकिन भारत बंद तो अभी तक ले नहीं हो है, I hope नहीं भी हो शायद के जानी रावण अगर नहीं देखा तो जरूर से विजिट कर ले, देखे के लगिन परबा, हमने के डिस्क्रिप्शन बॉक्स में भी लिंक दे देबो। देखा गाइस, सरना कोड काखे मिलेला या फिर सरना काखे कहल जाएला, हमनी आज की वीडियो में जाने करने आगे जब बैठ जाही तो वीडियो टोके अभी लाइक करा, कम से कम 1000 शेयर हो लगे तो नहीं तो एक जन के भी शेयर करोला या फिर नहीं करोला, जे मन करोला मन के बहुत बहुत दिल से धन्यवाद। इस वीडियो के बड़ा बुजुर्ग के जाने या फिर बताए लेकिन मैं नहीं चाहना, मैं विशेष करके न्यू जनरेशन जे मन कि हमनी के समनिया हैं, जे मन के हमनी के उम्र से भी कम कर बयो का है, उ मन के लगी ने हमार वीडियो ज़्यादातर रहेला। काले कि बड़े बुजुर्ग मन तो बहुत ही ज्ञानी है, मन तो जानेला, हमनी तो सबसे सीखे के जरूरत होइला। तो सरना कोड हमनी के यह खातिर लगी काले कि हमनी के 6 ठो स्पेशल धर्मों हैं, जैसे कि हिंदू, क्रिश्चियन, मुस्लिम, सिख, जैन, इस्लाम और काफ़ी ऐसा धर्म है, लेकिन हमनी के 6 ठो धर्म के मान्यता दे के उमान के एक एक कोड देवल जा है और एक कोड ठू उ सब के धर्म कोड है के, और उ धर्म कोड ठू के 25वीं नंबर हो सकेला, 26 1 2 3 कुछ भी हो सकेला। तो कुछ ऐसे नहीं, हमनी के आदिवासी के भी एक ठू धर्म है जो धर्म के नाम है के सरना, सरना धर्म, सरना स्थान। जैसे मंदिर होला, जैसे मस्जिद होला, जैसे गिरजाघर होला, वैसे आदिवासी के सरना स्थान है और उस सरना स्थान में आदिवासी मन जाके पूजा पाठ करेला और वहाँ हाड़िया चढ़ेला और वहाँ नाच गान गाएला, पूजा पाठ करेला। उस हिसाब में अगर देखा जाए तो बहुत पुराना ज़माना से चले आने वाले जो एक प्रथा है और धर्म के हिसाब से ये शुरुआती से सबसे बड़ा धर्म माना जाता है, जिसे आदिवासी का सरना धर्म कहा जाता है। और सबसे पहले इस धर्म को सरना कोड मिलना बहुत ही ज़रूरी था, क्योंकि ये सबसे पुराना धर्म है। उसके बाद हिंदू आता है या फिर कुछ भी हो सकता है। लेकिन यहाँ बात हो लग गई इस समय के हमने के हर एक धर्म के कोड देखे के लिए मिले, लेकिन सरना धर्म के कोड हमको दिखाई नहीं मिलता है गाइस। हमारे आदिवासी समाज को यही दुख लगा और इस धरना प्रदर्शन को शुरू किया। और ये झारखंड समेत पूरा आसाम का तिनसुकिया और भी जगह जगह इलाका में संगठन के द्वारा इस प्रतिवाद को जारी रखा गया। I hope Ravan मन के अच्छा खासा उम्मीद है कि हमने के जरूर से सरना कोड मिल जाए, लेकिन उकर से पहले हमने के जाने तो बहुत ज़रूरी है जे इठू सरना कोड अब तक ले क्यों नहीं मिल है। 1947 में जब देश आज़ाद हो रहे ब्रिटिश के जकड़ से, तो उकर से पहले हिंदू धर्म ही रहे और आदिवासी के ऊपर में और कोई कब्जा, उकर बाद और कोई कब्जा, उसने चलते चलते ब्रिटिश भी कब्जा कर रहे। लेकिन उकर बाद का होला बिरसा मुंडा के नेतृत्व में और ऐसा बहुत वीर महावीर के वजह से इस पूरा इंडिया के 47 में आज़ाद मुक्त कराल गलक और आज़ादी का भारत बोल के कहल गलक। लेकिन सब जगह ठीक ठाक रहे, लेकिन आदिवासी के समस्या सॉल्व नहीं होलक। तो सहले का होला कि हमनी के बुद्धू बनाया गलक और उस समय कहल गलक कि मांग ठू देवल जाए। तो उस समय मांग रहे कि हमनी के सरना कोड या फिर हमनी के सरना धर्म के अधिकार देवल जाओ, काले कि उस समय भी सब धर्म के अधिकार रहे। उकरे बदले में हरेक आदिवासी के हरेक स्टेट में एसटी देवल जाए बोल के ने आसरा देवल, मौलिक अधिकार देवल जाए, सब कुछ सुविधा देवल जाए बोल के ने कहल गलक और बात बात में ई धर्म के बात के टाइल दिला। तो आदिवासी सोचला कि शायद एसटी ही सही, हमनी के कुछ तो मिला थे। तो वो आसरा में रहते रहते 70 ईयर्स बीत गलक, लेकिन कहीं कहीं जगह में एसटी मिलक और कहीं कहीं जगह में तो एसटी ही नहीं मिल है। तो गैस जखन की बात अलग, एसटी तो हमनी के अधिकार के बात लगे, एसटी तो हमनी पाई के लगे, झारखंड में एसटी पाए गला, लेकिन कहीं ऐसे काफ़ी ऐसे जगह है जहाँ जहाँ एसटी नहीं मिलेगा, विशेष करके आसाम में। तो उस समय बात होला कि अब समझ में आ गया आदिवासी के जो हमनी के एसटी के साथ साथ हमनी के धर्म कोड के भी बहुत ज़रूरत है। तो सहले इस मांग के काफ़ी दिन से मांगल जाते, ना कि आइजे मांगते, काफ़ी दिन से ओकर ऊपर में प्रतिवाद करल जाते हैं, लेकिन अब तक न सरकार के कान खुला है और ना उमन के आँख देखा है। आदिवासी के उस समय भी ठाइक रहे, अभी भी ठाइक है। तो इस प्रकार से हमनी के सरना कोड के अधिकार ना देवल जा है, जिन्होंने हमनी के बहुत ही जल्द से देवे के सरकार प्रयास करे लगे। धर्म है तो कोड भी जरूरी है, बिना कोड में धर्म घोषित कैसन होए, और सरना धर्म के धर्म बोल के अलाउंस भी करे जरूरी है। तो हमनी के अब तक वो मांग पूरा नहीं हो है, से पूरा असम, उड़ीसा और झारखंड पूरा प्रतिवाद में तुल पा रहा है। इस बार सरना कोड देवी या फिर नहीं, एसटी असम में देवी या फिर नहीं, it तो बहुत बड़ा प्रश्नों कर बात है के, लेकिन हमनी के यहाँ सीखे के बहुत जरूरत है कि हमनी अपन अधिकार के लगिन हमनी के लड़ के ले का है, जकर जकर जुनून है वो निकल के अभी अपन धर्म के लगिन और अपन हक के सरकार से मांग के ले जाए। असरा है हमनी के सरना कोड देवी, एसटी देवी और हमनी के मांग हमनी के सरकार देवी और कंप्लीट करी बल्कि असरा है। जय जोहर, जय आदिवासी।